जितना भी भड़गांव धरती नू बरचकइन है आयो बाबा, भाई बहिन और एंग्है धरम बकरू चितरंजन बाबा और मंच नू उक्का एंग्है दई बगय, ददा बगय, होरमारिन एंग्है सांस जिया तरले जय धर्मे, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरना, जय करम बाबा, जय करम बाबा, जय चितरंजन बाबा, जय चितरंजन बाबा। हाँ, तो इन्ना भड़गांव धरती नू एका दव कुन आयंग चाला धर्मेस गही किरपा और महिमा रई कि एम ई धरती नू, भड़गांव धरती नू, हेद्दे गेच्छा ती चारो कोड़ा ती नाम इसन जुटरकम और भड़गांव धरती नू एका दव ले उपास और पियास इन्ना एम्है पूर्वज गही अड्डा रई रोहतास गढ़ नू अइय्यन्ती एम्है एका दव कुन उपास चिअना शुरुआत मंजकी रई कि इन्ना एम्है धरम बाबा, चितरंजन बाबा एका दव कुन इन्ना एमन होच्चस और अइय्यन्ती दव कुना एम्है धरम बाबा, चितरंजन बाबस गही आशीर्वाद और महिमा रई कि इन्ना एमन रोहतासगढ़ एकासे होच्चस। अन्नेम एमा गे रोहतासगढ़ ती उपास और पियास ख़क्खरा और अइय्या ती अक्कुन कोड़ा कोड़ा नू, चारो कोड़ा नू अक्कुन दव गुना करम मुल्ली गही, करम बाबस गही उपास और पियास चारो कोड़ा अक्कुन बिल्ली दगरा लगी रई। तो ए हमर आयो बाबा भाई बहिन, इन्ना नाम होरमर दव गुना एम धरम बाबा चितरंजन बाबस गही संगे और एम्है पूर्वजरिन इन्ना याद ननोत और रोहतासगढ़ कालोम होरमम कि इन्ना नाम ऊखा गही गड्डी नू खतरका रअदम। इन्ना नाम पुरखरिन याद मल नन्दत। इन्ना एम्है पूर्वजर गही याद नन्ता गे इन्ना एम्है पहले पुरखर ता सिरा सितन ता सिरजचका आल मनवा ख़द्दस। इन्ना एम्है धरम गुरु चितरंजन बाबस इन्ना इज्जका रअदस, करम मन लेखा इन्ना इज्जका रअदस। इन्ना करम मन लेखा चारो कोड़ा इन्ना एक नना लक्का रअदस कि इन्ना नाम एकतरा भटकरका रहचकम, मगर इन्ना एम्है धरम बाबा चितरंजन बाबा इन्ना एमन दव कुन डहरेन तेंगा लक्का रअदस। आ धरम बाबस गही चम्बी, चम्बी जरूर एकोम। हे हमर भाई बहिन, इन्ना नाम अरखी झरा नसा अम्मे नू अमके काला, इन्ना नाम धरम और करम गे नना गे, इन्ना नाम आगे तरा मना, इन्ना अरखी झरा इंजो वहड़ा ती नाम खोखा ननोत और धरम और करम नना गे आगे मनोत। हे हमर भाई बहिन, एकासे नाम अक्कुन एड़ो और बेड़ो मंजका रअदम। इन्ना एमा गे ने हूँ मल ख़क्खरो, ई डहरे नू काला गे एरा अक्कुन होरमा आलय अपना अपना धरम नना लक्का रअनर, मगर नाम एकसन बेड़ाचका रअदम। इन्ना नाम अगर इन्ना एम्है धरम गुरु बाबस, इन्ना चितरंजन बाबस मल रओ पहें, तिन्ना नाम एकसन ने एमन बिल्ली, ने एमन डहरेन, ने तेंगो पहें, इन्ना एन हूँ गुरु धरचका रहचकम, मगर इन्ना एंगा गे साथ मल ख़क्खरा। इन्ना चाला अयो धर्मेस और करम बाबस गही शक्ति और पावर गने इन्ना एन बाबसिन बल्ला लक्का रहचकम, मगर इन्ना एंग्है धरम बाबा चाला अयो एमन इन्ना आवाज चिच्चा कि एम उल्ला और माखा चीखा लक्कम, मगर इन्ना एंग्है धरम बाबा चितरंजन बाबासिन तेंगा हेलरा कि हे बेटी, इन्ना निंग्है धरम गुरु चितरंजन बाबा मुड़मा मेसाल धरती नू रई, बाबा की एंगन आवाज चिआ लगिया और एंग्है धरम गुरु बाबासिन तिंगिया और इन्ना एम एकासे धरम बाबासिन धरचका रहचकम, आ धरचकम, अन्नेम एंगा गे हिम्मत और पावर अक्कुन ख़क्खरा लगी रई, इन्ना कोड़ा कोड़ा, चारो कोड़ा ती, और अक्कुन एंगा गे एवंदा दुख, बहुत ही दुख और तकलीफ रहचा, पर इन्ना एंग्है दुख और तकलीफ एकासे तरकुटी मंजा और एंग्है घर परिवार नू हूँ एम बहुत बिखड़ाड़ू रहचकम, मगर इन्ना चाला अयो धर्मेस और करम बाबस गही आशीर्वाद और दुआ, और इन्ना एंग्है धरम बाबस गही आशीर्वाद और दुआ कि इन्ना एंग्है दुख तकलीफ और घर और परिवार ता जितना भी एड़ो बेड़ो मना लक्कम, लड़ाई और झगड़ा मना लिया, हुरमी इन्ना बाबस गही कृपा, चितरंजन बाबस गही कृपा, और एंग्है चाला अयो धर्मेस गही कृपा, और करम बाबस गही कृपा, इन्ना हुरमी दुख तकलीफ, हुरमी तरकुटी मंजा, और इन्ना घर परिवार नू नाम होरमत दव गुन मेन प्रेम ती रअदम। तो हे हमर अयो बाबा, एका दव ले इन्ना चाला अयो और धर्मेस गही कृपा रई, और एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही कृपा रई। तो नाम इन्ना दव गुन धर्मेस, चाला अयोन, करम बाबा, होरमर गे इन्ना दव गुना सेवा ननोत और धर्म और कर्म नन्तेम इन्ना होरमम इन्ना आगे बढ़ोम। एरा होरमर दव गुना होरमा आलर आगे परदा लगनर, मगर नाम अक्कुन गहटी खोखा किर्रका रअदम। आगे बढ़ना गही एम्है जरूरत रई, एम्है जे एम तो ऊखा गही गड्डी नू रओत, एम्है ख़द्द ख़र्रर, अगर एम आगे परदा गे डहरे मल एदोम, तो एम्है ख़द्द ख़र्रर गे डहरे हूँ मल ख़क्खरो। औंगे एन होरमारिन बआ लगदम, होरमर ना धर्म और कर्म नन्तेम आगे परदोम, और नंबर गे एम होरमारिन एंग्है सांस इज्जत तरले जय धर्मेस।